पीथमपुर के बाबा कलेश्वर नाथ मंदिर म सावन सोमवार, मतलब आज के दिन होही विशेष पूजा अर्चना। शिव भक्त मन करही मंदिर परिसर म प्रसाद वितरण। बता दी कि बाबा कलेश्वर नाथ के नगरी पीथमपुर म हर सावन सोमवार के बिहनिया बेरा ले ही शिव भक्त मन के भीड़ शुरू हो जाथे। सावन सोमवार के शुभ मुहूर्त म बिहनिया ले विशेष पूजा अर्चना होवत हे। सोमवार के बोलबम समिति हथनेवरा के बैनर तले बाबा कलेश्वर नाथ के नगरी पीथमपुर के मंदिर परिसर म खिचड़ी संग प्रसाद के वितरण करे जाही। सावन के महीना म वैसे हर सोमवार शिव भक्त मन पूजा अर्चना करे पहुंचथे, लेकिन हर सोमवार के शिव भक्त मन के अपार भीड़ लगथे। हसदेव नदी म स्नान करे के बाद जल ल लेके शिव जी के जल अभिषेक भी करे जाही। बता दी कि भगवा वस्त्र पहने शिव भक्त मन जत्था जांजगीर चांपा, अफरीद, कमरीद, सारागांव, सिवनी आसपास के क्षेत्र के मंदिर म दर्शन सेती पहुंचथे। समाज सेवी अउ शिव भक्त दुष्यंत सिंह चंदेल बताइन कि सावन सोमवार के मौका म बोलबम कांवड़िया समिति हथनेवरा द्वारा बाबा कलेश्वर नाथ के नगरी पीथमपुर के मंदिर परिसर म खिचड़ी संग प्रसाद के वितरण होही। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर, जिला ब्यूरो, जांजगीर चांपा, छत्तीसगढ़।